भाई एगो बात तो रउआ लोग जानते हो कि भैया की खेसारी लाल यादव जे बारन अगर कॉपी ना कर मार्केट में चलबे ना करें, ठीक बा। कॉपी कोई भी गाना के कॉपी, कोई भी म्यूजिक कॉपी खेसारी लाल यादव ही कर। जो पवन सिंह ने किया उसी पर रेंग रहे हो और जो पवन सिंह करेगा उसी पर रेंगोगे। सबसे पहले रउआ लोग के हम ये बता दी कि अहिरे के चलल बा, अहिरे के चली, ठीक बा। ये फिल्म के गाना है, अग्नि परीक्षा फिल्म के गाना है। और तू लोग उखाड़ दे बाबू। एगो भैया तो हम बात बता दो चाहतनी क्लियर कि भैया प्रखंड हो या जिला बबुआने से हिला और अहिरे के राज बा, अहिरे के चली। दोनों गाना के जो म्यूजिक बा भैया जमीन आसमान के अंतर बा म्यूजिक में, ठीक बा। भले धुनवा उहे बा मगर भैया पावर स्टार पवन सिंह जी जो गाना गइले रहन प्रखंड हो या जिला बबुआने से हिला भैया, ई गाना के म्यूजिक जे बानू म्यूजिक ओकर स्केल बहुत ऊंचा बा भैया। अहिरे के राज बा, अहिरे के चली, ई गाना के जो म्यूजिक के स्केल बा भैया उतना ऊंचा भी नहीं के, ठीक बा। में खेसारी लाल के जितना स्केल बा उहे स्केल से गाना के म्यूजिक भी बनावल गल बा, ठीक बा। मतलब कि जितना वो गा सकलन ओकरे हम बात करता नहीं। और पावर स्टार पवन सिंह जी के जो गाना के जो स्केल बा भैया बहुत ऊंचा बा भैया। वो एक बार मतलब कि आलाप लगा दस या कुछ भी लगा दस भैया, तो बढ़िया बढ़िया सिंगर लोग ना मतलब कि ना कर सकेला, ठीक बा। क्या भोजपुरी में एक एगो पावर स्टार पवन सिंह जी बारन जे एकदम काफी हाई स्केल से गाना गावलन। ये जे गाना लाल बन खेसारी लाल यादव जी बहुत अच्छा गाना बा भैया, हमरा तो सुन के अच्छा लागल, ठीक बा। गाना के म्यूजिक भी बहुत अच्छा लागल, मगर भैया ई गाना कॉपी है, ठीक बा। ई गाना के भाइब जे बन माने ई गाना के स्केल ई पावर स्टार पवन सिंह जी से ना काफी मैच खाला, ठीक बा। मतलब कि जब गावलन पावर स्टार पवन सिंह जी तो एकदम गाना के जो स्केल बा और म्यूजिक बन लगे एकदम आवाज एकदम सट के आवेला म्यूजिक से, ठीक बा। एकदम बुझाला, दिल के छू जाला भैया गाना, ठीक बा। प्रखंड हो या जिला बबुआने से हिला मगर खेसारी लाल यादव जी जे गाना गइले बारन अहिरे के राज बा, अहिरे के चली, ठीक बा भैया। स्केल में ना तनी सा बुझा रहल बा, ठीक बा। एगो ऊ आवाज एक ठो रउआ आवाज भैया बहुत अंतर बा। आपको भेज तेरे बस की बात नहीं। भैया आप लोग से हम एक चीज पूछल चाहता नहीं, रउआ लोग हमरा कमेंट बॉक्स में बताएं कि दोनों गाना में सबसे अच्छा गाना रउआ कौन लागल है, ठीक बा। प्रखंड हो या जिला बबुआने से हिला या अहिरे के राज बा या अहिरे के चली, ठीक बा। दोनों गाना के म्यूजिक भी भैया अलग बा, ठीक बा। बता दें रउआ लोग कि कौन गाना के म्यूजिक और सबसे अच्छा रहे, ठीक बा। और कौन गाना सबसे अच्छा लागत रहे। गाना के वीडियो क्वालिटी के बात कर जाओ भैया तो बहुत सुंदर गाना के वीडियो क्वालिटी बा। खेसारी लाल यादव के बहुत अच्छा तरह से देखावल गल बा गाना में। और एमे डांस जे कइले बरन खेसारी लाल यादव बहुत अच्छा डांस कइले बरन भैया, ठीक बा। और हाथ में लाठी लेके तो भैया एकदम अहिरे के राज बा, अहिरे के चली। तो भाई लोग पावर स्टार पवन सिंह जी के भी एगो गाना आ रहा बार, वो लोग हम बता दी गाना के नाम बा पियर फराक वाली 2। जे गाना के बहुत दिन से लोग इंतजार करते रहे, ठीक बा। एमकी बा लगन में भैया रिलीज एकदम गाना हुई और बहुत ही बवाल गाना बा भाई लोग। फिर मिलता नहीं एक नया ब्लॉग सुन लेता नहीं, नया वीडियो मिलता नहीं। अगर हमारा मुंह से कुछ अपशब्द निकल गया हो तो अपना छोटा भाई समझ के माफ करें। फिर मिलता नहीं। जय श्री राम, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।